प्रिय भक्तों, प्रेम से बोले हर हर महादेव। भक्तों, भगवान शिव के मंत्रों का जाप आप कभी भी कर सकते हैं। यह आपके लिए बहुत ही कल्याणकारी व लाभकारी होगा। आज हम आपके लिए भगवान शिव का एक ऐसा मंत्र लाए हैं जिसका जाप व इसको सुनने मात्र से भगवान शिव तुरंत ही आपके सभी कष्टों को दूर कर देंगे। जो भी व्यक्ति भगवान शिव की भक्ति करता है उसके जीवन में सभी प्रकार की सुख सुविधाएं अपने आप आ जाती हैं। भगवान शिव अपने भक्तों से प्रसन्न होकर उनके सभी कष्टों को दूर कर देते हैं। भगवान भोलेनाथ बहुत ही जल्द, बहुत ही कम समय में अपने भक्तों पर प्रसन्न हो जाते हैं। आज हम आपको भगवान शिव के एक ऐसे मंत्र के बारे में बताएंगे जिसका जाप व इसको सुनने से आपके जीवन में अनेकों प्रकार के चमत्कार होने लगेंगे। भगवान शिव आपको धन दौलत सुख समृद्धि का आशीर्वाद प्रदान करेंगे। बस आपको सच्चे मन के साथ उनके इस मंत्र का जाप करना है या इस मंत्र को आपको सुनना है। अगर आप इस मंत्र का जाप नहीं कर पा रहे हैं तो आपको समय निकालकर कुछ पल के लिए इस मंत्र को आपको सुनना चाहिए। इससे भगवान शिव आपके सभी प्रकार के कष्टों से आपको मुक्ति दिलाएंगे। तो अगर आप चाहते हैं कि भगवान शिव का आशीर्वाद आप पर हमेशा बना रहे तो आप चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और वीडियो को लाइक शेयर कमेंट ज़रूर करें और कमेंट बॉक्स में प्यार से लिखें हर हर महादेव। तो आइए दोस्तों, ध्यान लगाकर सच्चे मन से सुनते हैं भगवान शिव के इस मंत्र को। ओम श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय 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 ओम श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय
ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं श्रीं संकर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं सं ह्रीं
श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय ॐ श्रीं ह्रीं सं ह्रीं श्रीं शङ्कर्षणाय। चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें।